पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, बोल लक्ष्मण चैतन्य बाबा की। हा, जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। हरी नामाई मोठ कमाई। बोला। हरी नामाई मोठ कमाई। वा। गाये जयन मीरा जनाबाई। हा। शिव बोल, शिव बोल, शिव बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। हरी बोल। जय जय राधा रमण हरी बोल रे, जय जय राधा रमण हरी बोल। हो, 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 हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते। कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम। हो, तो ई कार्यक्रम पाछी रो छ। वा। सांभळो, ध्यानेम लो। थोडा बोला, पण थोडेसे लक्षपूर्वक एक चित्तेती बेसा। इदे की ई घर बंधाय करता वित्त लागच, पिसा लागच, भजन सांभळे करता चित्त लागच, अन बाटी पचाय करता पित्त लागच। तीन वात ध्यानेम रखाडा। तो बाळ जन्मेन आय, काही ओवडी नवल वात छेनी, बाळेन संस्कार लगाणो अति उत्तम छ। संस्कार 11 प्रकार छ, परंतु जे गर्भ संस्कार के, ऊ गर्भ संस्कार जसो अभिमन्यु याडीर पेटेर माई शिको, एक प्रल्हाद वो याडी कयाधुर पेटेर माई शिको, वोन गर्भ संस्कार कच। वा वा। 11 संस्कार छ, नीति संस्कार, धर्म संस्कार, भक्ती संस्कार, अनेक संस्कार छ। पण जो गर्भ संस्कार छ, हाव गर्भ संस्कार जर रखाडेर विये, तो याडीर आचरण शुद्ध रेणु, हाई गरजेर वात छ भियाव। जरूर। कयाधुर पेटेरे माई प्रल्हाद 6ज मिनार। आणि 6 मिनारो प्रल्हाद रेर बादेर माई याडी वो नारदेर विनार गमन कीधी, तो तमने मालम छ माता प्रल्हादेर काई ख्याती र। प्रल्हादेर उखळते तेलेर माई नाक देने तरी प्रल्हादेन काई वाटो कोनी। प्रल्हाद एक भक्ती रसे माई जीवन जग लीधो। पण आज आपण हाई पाचुरो कार्यक्रम करे जायरो कारण एक छ की आजेरो ज्ञान संस्कार, नीती संस्कार, धर्म संस्कार, हाऊ वो बाळारे काने पर जाव आणि वो बाळा अति उत्तम बण जाव, आदर्शवान बण जाव, विद्वान बण जाव, चारित्रवान बण जाव। येरे करता हाई पाचुरो भजन छ भियाव। वा। भजन ओरे करता छ, एक बाळार संस्कार। अन बाळार संस्कार जागो, म्हणजे हाई घर एकदम अति उत्तम बणगो। अन ऊज बाळार संस्कार न लागो, म्हणजे पछ देखेरो काम छेनी, पछ एक एक वीट हेट पडती चालिये। जोडोनिया धन, उत्तम व्यवहारे, उदार विचार वेच करी। जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदार विचार वेच करी। पछी धने माई जर समजा आपण जर बणार विये, कमार विये, तो संस्कारेरो धन नाखेरो गरज छ भिया। करताणीन आछो वळण लगा दा याडी बाळेन। सुख भोगीस भविष्य काळेमा। आछो वळण लगाय याडी बाळेन, सुख भोगीस। आछो वळण लगाय याडी बाळेन, सुख भोगीस। वा। हा, शुद्ध बीजेरो याडी लगाय एक झाड, लगाय एक झाड। संस्कारेरो लगावो न वाड, लगावो न वाड। फळ आव जाय बद तोन खायेला। सुख भोगीस भविष्य काळेला। आछो वळण लगाय याडी बाळेन, सुख भोगीस। सुख भोगीस भविष्य काळेला। हा, हा, आछो वळण लगाय याडी बाळेन। आछो वळण। वळण आछो लगा दे। आज वळणेर बेसमेंट जर पक्को करनाकी, तो भविष्य काळेर माई तोन मीठो दाख फळ खायेन मळेवाळो छ। देखरे छा हम, केर याडी, कला सोनेर याडी, केर याडी, डॉक्टरेर याडी, केर याडी, ओ इंजिनियरेर याडी, पण कन आवच? सुरुवात किदी बाळेन जनाती। 10 वर्षेरो छोरा वेगो न पछ केरी, बेटा ओ, लोक शाळाम जारे, तू शाळाम जो। वा। जम्याळो कोनी। इवलेसे रोप लावेले द्वारी, तोची वेलू गेला गगनावरी। आती भरू कळी अशी, अरे बारक्यासो वेल छ, ओ बारक्यासे वेलेर जर संगोपन जोपासना किदे, तो वोरो एकदम स्वादिष्ट फळ खायेन मळेवाळो छ। करताणी ये भजने बदल, हा, हमार आत्माराम यादव जुनो झिलकरी, असो एक, ओरे समजे 21 रुपया मळच। करण शुद्ध बीजेरो याडी लगाय एक झाडा, आंगडा बीज धुंडन दे। कुणसे बीजेती आपणेन फळ मळेवाळ नी तो बीज आपण पण भोळीर लगा देने पण आंबा मांग्या तो मळेवाळो कोनी। वरे करता नानक्या जो छोरा तारो पुणेरी सकाळी। ए भिया। बेकार शब्देती याडी देस मत गाळी। वोन रखाड तारे पदरेमा। आछो वळण लगाय याडी बाळेन, सुख भोगीस। शाळा शिकाई एक हुनी याडी। गोर समाजेर उतो तोड नाको बेडी। नाम फैलगो वरो सारी जगेमा। याडी बाळेन। वळण शिकाय एक हुनी याडी। हुनी याडी म्हणजे कुण? वसंतराव नायकेर याडी। वसंतराव नायकेर याडी, वसंतराव नायकेन आपण दिठेच कोनी। वसंतराव नायकेन दिठे काई? कोनी। वोर चित्र देखरे छा, पण चित्रे लारती चरित्र दबो होरोच। नी तो मनख्या गोरो दीप छ। वोर चरित्र जर न वे आत्माराम तो काई कामी? तू गोरो दीप छी, पण तार चरित्र बरोबर छे, काई कामी? वसंतराव नायक गोरो बी र, वसंतराव नायकेर चरित्र बी आछो र, पछ वोन देखेर गरज छेनी, वोर नामेम ताकत छ, वोर कार्याम ताकत छ भियाव। पछ वसंतराव सारू आज बी समाज प्रगती पर छ। केरे? एकले वसंतराव नायकेर। पण संस्कार केरो? हुनी याडीरो। करताणीन, हा। तारी नायकी घणी हार धावरे नायका। आंखीमा पाणी आवच र। तारी नायकी घणी हार धावरे नायका। आंखीमा पाणी आवच र। तारी नायकी घणी हार धावरे नायका। हा, हा, हा। आंखीमा पाणी आवच र। तारी नायकी। मारो परम मित्र बाळारो दादा। एरे सामती 101 रुपया भजनेरे माई दान दिनो, जेर बद्दल धन्यवाद। वंदुर साथोसाथ विकास यादव एरे सामती 51 रुपया आणि राजू चव्हाण एरे सामती 51 रुपया मळे, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा? वाळू? काय कोण, काय कोण? वाळू किंग। जा, जा। म्हणजे वो काहीच? भेन, भेन जाय दो। तारी नायकी घणी हार जाव रे नायका, आखीम पाणी आवछ। करताणी ये भिया, ये बाळार जको रूप बदलेवाळ छ। आब छ बाळा, ओर बादेम चिरंजीव, ओर बादेम रेहाळो श्री, अन ओर बादेम रेहाळो तीर्थ स्वरूप, अन पछ जर मळार व्हे मान तो माननीय बणावू लागे, वा। आदरणीय बणावू लागे। वो जपे हुए शब्द रछ वो, माननीय, आदरणीय, आंजी, माजी, वो करे करता, वो आज गर्भ संस्कार करत छ, वोरे करता तो हाई भजन छ। भजन कसे करता छ? वो संस्कारे करता भजन रछ भियाव। बारक्यासे बाळेन संस्कार लाग जायचे। ओर कानेर कान खुले छ आज। ओर कानेर द्वार खुले छ। अन ब्रह्मेर अक्षर, छठीरो अक्षर आज 12 वाजता लखायवाळो छ। पण ज्याने दिले देहदान, त्याचे करावे चिंतन। करन वसंतराव नाईक काई किदो भिया? हा, गोरून शाळा दिनो, दिनो आसरम, दिनो आसरम। कुळ कादो काळो ऊ किदो मालम, सेन किदो मालम। तोन हार्दिक अभिनंदन रे नायका। हा, हा। हमार सचिन राठौड़ JCB मालक, ये हमार सचिन सामती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। प्रकाश बालचंद चव्हाण, ये हमार मामार छोरा, हमार भाई सामती 51 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। विठ्ठल चव्हाण, बाळारो दादा, ढोलकी वादकेन 101 रुपया दा, धन्यवाद, धन्यवाद। राजू गोविंद महाराज चव्हाण, ये हमार राजू सामती 21 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। पण गोरून शाळा दिनो, दिनो आश्रम, कुळ कायदो काढो किदो मालम, ओर नामेती करा जय जयकार रे नायका। जेथे घ्यावे सज्जनाची नावे, वसंतराव नाईक आछे कार्य किदो करताणी जगेरे माई आज नाम छ भिया। खोपी खोपी पासून तर राजमहालापर्यंत ठोकर मारतो या राजकारणाला। माझ्या समाजाला कोणत्याही प्रकारचा स्थान मिळत नसेल तर फाशी घेऊन मरून जाईल। असो कुळ कायदो काढेवाळो, राहील त्याला घर, वाहील त्याला शेती, असो कायदो काढताणीन, अंमलबजावणी करताणीन, समाजेन जागे पर लायवाळो वसंतराव नाईक छ भियाव। करताणी आज ओर गरज छ, आज वसंतराव नाईक जरी हमार छोरा मुख्यमंत्री न कानी बण, पण कमीत कमी गामेरो आदर्श बण जाय चाय, कमीत कमी तालुकाम ओरो नाम वे जाय चाय, जिल्हाम ओरो नाम वे जाय चाय, ऊ व्यसनेती मुक्त वे जाय चाय, ऊ नीतिशास्त्र शिकी चाय, ऊ अर्थशास्त्र शिकी चाय, ऊ मानवशास्त्र शिकी चाय, असो शास्त्रेरो आधार लेताणी जगेर माई प्रसिद्ध वेई चाय, ओरे करता हाई भजन छ रे भिया। करताणी ये भजने बदल देवीदास राठोड माजी सरपंच 51, राम लखन एर सामती 51 रुपया मळे, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। चव्हाण कुळेमा जन्म लीधो बाळा। पण संस्कारेर वोन लगावा लळा। चव्हाण पब्लिक घण छ। आता कमीच, पण सारी महाराष्ट्रेम देखो तो घणे चव्हाण छ। पण वो चव्हाणे माई चव्हाण वे जाय चाय नाम। केरो छोरा? स्वप्नील, स्वप्नील छ न बापेर नाम? राहुल। राहुलेर छोरा। विकी, विकी, विकी। विक्कीर छोरा। नाम वे जाय चाय। एक छोरा जर काम आछे कीधो तो दादारो नाम, भावकीरो नाम, तांडेरो नाम, तालुकारो नाम। आज आपणो माळेगामेरो छोरा अमेरिकार वहार करन ले जा, अमेरिकार वहार औरंगाबादेम। वाह। छोरा इंजिनियर छ। म्हणून नाम मोठो व्यावं। नाम मोठो कोनी काई? हा। राम जाधव, एरे समजा 11 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। काहीतरी नाम वे जाय चाय भियाव। जो एक मनख्या जर नाम कीधो तो सारी तांडेरो जगेरो नाम वे जाव छ। कारण राठोड कुळेमा जन्म लीधो बाळा। राठोड कुळेमा जन्म लीधो। करेती जर छोरा एक बिगडो तो घरेर सारी कळा जाय, अन ऊज बेटा आछो जर जलमो सारी तांडेर नामे जाय। आज ये कार्यक्रमेर माई हमार विठ्ठल शेठ मुंबईन रछ, पण प्रत्येक वर्षी बापेर पुण्यतिथीरो बी कार्यक्रम ये ठिकाणे वछ। कुणसी निमित्तेती जरी काय वेनी, काळोबा महाराजेर मंदिर भंडारे निमित्त काय वेनी, पण भजन वछ। हमार विठ्ठल शेठ मुंबईती आवछ अन हमनेन प्रेमेती आदरेती बलाताणी हमारो कार्यक्रम सांभळन लछ भियाव। येन दोई वातेरी गरज छ, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, संस्कारेरो बी धन छ आणि कष्टेरो बी धन ये ठिकाणे पर वछ, करताणी प्रेम धन ये ठिकाणे पर हमनेन देतो रछ। करताणी भियाव, खरोखर ऊ बाळा शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, छोरा आदर्शवान वेजाई चाहे, विद्वान बणी चाहे। ई अपेक्षा प्रत्येकेन हृदयेर माई रखाडताणी मेरे भाइयो, ऊ छोरा बुद्धिवान वेजाई चाहे करताणी आजेरो कार्यक्रम ये ठिकाणे वछ। करताणीन जलमेन आयो बाळा वोन पराव ज्ञानेरो पाना। जलमेन आयो बाळा वोन पराव ज्ञानेरो पाना। भजने विजय जाधव वसंतनगर 21 रुपया, ज्योति मनोज जाधव 21 रुपया, मनोज उत्तम जाधव 21 रुपया, वसुदेव राठोड माळेगाव 21 रुपया, विजू चव्हाण 21 रुपया, हीरा घासी चव्हाण 21 रुपया, सुनीता विजय चव्हाण 21 रुपया, मालताबाई विठ्ठल चव्हाण, छोरार दादी मार भेन, एर सामती 51 रुपया, विठ्ठल चव्हाण दादा 51 रुपया मुळे, धन्यवाद, धन्यवाद। उंदूर सात सात बागरू नाईक चव्हाण 51 रुपया, संजय धर्मा राठोड 51 रुपया आणि रामभाऊ जाधव वसंतनगर 501 रुपया मुळे, जर धन्यवाद, धन्यवाद। हा, वेगो। तो अतरा बोलतो ह्यो विषय ठिकाणे छ भिया। हा, जलमेन आयो बाळा, वोन परावा ज्ञानेरो पान्हा। संस्कार विषय छ, धर्म संस्कार, नीती संस्कार, पण ई गर्भ संस्कारेर माई आज आपणो ज्ञान संस्कारेरो कार्यक्रम ठिकाणे चालू छ। करताणीन भगवान दयाळू छ भियाव, भगवान दयाळू छ। भगवान गर्भे माई वेत्तो जना भगवान ओर संगोपन किदो, ओर जोपासना किदो, सांभाळ किदो। तो अतरा कोई सांभाळ भगवान दयाळू दाता परमपिता परमात्मा असो एक सुंदर बाळ जन्मेन घालो। काही लोक उदास छ, काही लोक परेशान छ भियाव। तमने मालम छ, भीमा नायक धर्मणी माता परेशान र, तपस्या किदे, दशरथ राजा तपस्या किदो, कृष्ण परमात्मा जन्म लिदो, पण रातेर 12 वाजता वोई कोंडवाडा माई बंदीशाळे भियो। पण आज हमारो बाळा सुखरूप असो एक जन्मेन आयो। करताणीन, हा? तो जन्मे आंगा किदो तारा दूधेर उत्पत्ती। दूधा पराना याडी तोला लगा नाकी रे गती। खेळ दूधेरो उपकार। खेळ दूधेरो उपकार। तोन रमाडी झोळी मताना। पण अब हमनेन खरे भजन आवडरे कोनी। हमने तमाशार गोडी ज्यादा लागी। हमनेन भजनेर माई धर्म संस्कार कळरो कोनी। हमनेन भजनेर माई मर्यादा कळरी कोनी भियाव। अब नवीन नवीन चीजा पर देखाचा हम की भजनेती कटाळो आय लागो। धर्म वंदून कळरो कोनी, नीती वंदून कळरी कोनी। आणि जीवनेरे माई भगवानेर वंदन करछे, भगवान आबे ताई तो ठीक छे, बाते त्यां कुवन काई वसे जेरो कोई अंदाज लागरो कोनी भिया। हाय असो कलियुगेर वाळ चालरी छ, ए कलियुगेर वाळेर माई मर्यादा हाय भुलागी। जन्म देवाळ याडीर कोई अतरा कोई उपकार छ भिया। की वतरा उपकार कोई जगेर माई दुसरो कोई छे चा। अरे 100 विंचू डंक माररे हो याडीन, वतरी इजाओ याडीन बाळा जन्म देते वेळेस वच। पण जन्म लेल दे की छोरा बेईमान वेगो। ओ याडीर मर्यादा भुलगो, ओ बापेर मर्यादा भुलगो। करताणीन, हा, एक भजन बोला। सुण भगवान, सुण भगवान काई वेरो छा। बाबा हसरो धरम रोरो छ रे। भगवान, सुण भगवान, सुण भगवान काई वेरो छा। बाबा हसरो धरम रोरो छ रे। सुण भगवान काई वेरो छा, बाबा हसरो धरम रोरो छ रे। सुण भगवान। सुण। धिंगानो, हुबो धिंगानो, भिया भजनेम बी धिंगानो, प्रत्येक कामेर वाह्याम बी धिंगानो, प्रत्येक कार्येम धिंगानो, धिंगानो चालू छ। वाह। मर्यादा छे चा भिया। अरे, हम जको समाजेन दोष, दोष ढूंढते हिंडता दोष। प्रत्येकेम दोष देखरे छा। पण बजरंग, आपणो दोष आपण देखा। हावनी। दुसरेर दोष देखेपेक्षा स्वतःरो दोष कतरी ढूंढन काढ। वाह, वाह। तारो दोष जर तोन समजगो, तो समाज निर्दोष दखायवाळो छ। वाह, वाह। जे जे दिसे तेथे हरिरूप। हम भजनेम बी दोष काढते हिंडा छा भियाओ। भजनेम बी दोष छ। वो महाराज असो, वो महाराज वसो। वो बोलरो असो वागतो वे काई, वो केतो यो रेतो वे काई। वाह। प्रत्येकेम दोषच छ। अरे स्वतःरो दोष ढूंढन काढला, तू आहे तुजपाशी, परी तू जागा चुकलासी। चुकलासी करताय राधाबाई उत्तम चव्हाण दादी, मालताबाई विठ्ठल चव्हाण दादी 101 रुपया मळे, जेलबद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा, करन, हा, कसो आयो कलयुग जमाना। गली गली हुबो धिंगानो। जेरो जेरा भरम खारो छ। सुण भगवान गाई रोता, बाबा रोता गरम रोता, बाबा रोता गरम रोता। वात सांभळ कृष्ण मुरारी। रे धन जर बापर तारी। वात सांभळ कृष्ण मुरारी। रे धन जर बापर तारी। तारो मदन तोन हाकारा। भगवान। भगवान। सुन भगवान गाई रोता, बाबा रोता धर्म रोता, बाबा रोता धर्म रोता। हो, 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 हो। बोले टाइम वेगो। हा, करताणी यात्रा बोलतो हो, मारो कार्य ठिकाणे बंद करू छु। हरी घासी चव्हाण 21 रुपया, बेबीबाई मुरली राठोड एने सामती 51 रुपया, जनाबाई राजू चव्हाण 51 रुपया, राधाबाई चव्हाण 51 रुपया, सुनीता विजय चव्हाण 51 रुपया, गजानन चव्हाण 21 रुपया, औंदूर साथोसाथ विकास जाधव ढोलकी वादकेन 51 रुपया जरी। धन्यवाद, धन्यवाद।